मारी, मारी, धोवा रे। ए भीमा मारी धोवा। मारी, मारी, धोवा, धोवा रे। ए भीमा मारी धोवा। तेन मालम छ मारी याडी आणि भेनेनो आणि यत्रा बेटे तेन बी मालम छ सेवालाल। अरे वा। खाली भीमा नायक। हा म्हणे। कतरा मालम छ भीमा नायक। हा, रामजी नायक बी मालम। रामजी नायक। हा वा। रामजी नायकेरो बाप दुदा नायक, दुदा नायकेरो बाप घासू नायक, घासू नायकेरो बाप हीरा नायक, हीरा नायकेरो बाप काळू नायक, काळू नायकेरो बाप राम नायक, राम नायकेरो बाप राजा अकबरी। अरे वा। कतरा पिढीर छा आपण। हाव ने। खाली एक सेवालालेती वर मालम छ सेवालालेर कतरा अवतार छ। सेवालालेर असे सात अवतार वेते। अरे वा। पंजाब देश लाहोर जिल्ला धत्त गवळीरे घरेर माई धरू सात जन्मे नायक, पण कोई ओळखे कोनी। हाव ने। ओळखे करनाती सेवालाल आये जनाती। पण वर पहिला कोण वेणो? अरे वा। अम्मा डोकरीरो रूप लीधी रे। ए भीमा धरवाणीरो धोरा। मा डोकरीरो रूप लीधी रे। ए भीमा धरवाणीरो धोरा। आहो! ए सारू, भारताबाई, हाव ने। आज ई समाज, हाव, अतरा बेटो रोस। हाव ने। जेरे माई इनोन काईतरी मळे सरीको। अरे वा। आपणो ते इनोन काईतरी कळे सरीको। हाव ने। आज सारी रात माती वजत रा। मा बोला। वतरा मा साणो कोनी। हाव। पण आपण बंजारा समाजेम कत्ती बी जाऊ तो का बाई, दुसरे धर्मेन जमाचा भिया। अरे वा। तमने वळखन देखियो। हाव। दुसरे धर्मेती समाज अतरा आंग छ कूचू कोनी, मा आजेती कोणी घांदाडीती कूचू कशे ना? अरे वा। आज एक खाली एक मीटेर खांड छ, हमार साम घरपट्टी कराचा म्हणजे घर घर बकरा काटाते जना हम जत्रा मनावाचा, तर मीटेर खांडे जत्रा लोक बेटे रेचो। हा। अन मन केणो हम छ। आज मध्य प्रदेश आवगो, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र, तेलंगाणा, जती जाओ गोरमाटी भाषा बोलेरो एकच। कुणसो भाषा? गोरमाटी भाषा। पण मन गोरमाटी समाजे पर हम करवा वचे के टेमे। चालू वंदनेर माई रमेश राठोड, ओरवडीती बी 50 रुपया वा, मार भियान हार्दिक धन्यवाद। तो विचार करन देखो भिया, मुसलमान देखो तमा, अल्लाह के नाम पे दे दे बाबा केन वो दरगाह मुंडा भीख मांगिये, वाणी घर घर मुनुर देवे कन भीख मांगिये, अय्या घर घर आटो मांगिये। पण ई गोरमाटी जात असं, एक दाडे 1000 रुपया कमामाचा, 500 रुपया दारून, 500 रुपया बोटी खालाचा। पण गिरी मुंडा गाजी लगा सेवालाल नामे पर एक 10 रुपया देऊन भीख मांगानी बी असे जाते ना आपण पेदा वेना चाहिए, वात हा, गरम करायचा। आणि असे जाते। अरे वा, आपण श्रेष्ठ छो। श्रेष्ठ छा, पब्लिक बेसनो। काय खैर वात कोनी। आणि हे सारू आपण जत्रा कळच। ओ हिसाबेन माई बोलेरो। ओ हिसाबेन बोलेरो। हा। हाव कोनी काही? अरे वा। अम्मा माथे पर कोतारी पाडी रे। ए भीमा धरवाणी रो धोरा। माथे पर कोतारी पाडी रे। ए भीमा धरवाणी रो धोरा। आहो, जेरो खादे जाओ ने की शब्देर माई हकारा हनुमान। अरे वा। एक नानक्या सो कोनी। हाव ने। घणो मोटो बलवान। बलवान, चिरंजीवी छो। चिरंजीवी कसे कारण? हाव ने। राज केसरी अर्जुनारे घरेम जन्मेन आयो, खाली याडीरे पेटे देऊ जन्मेन आयो, बापेरो नाम लागेनी, पण ई हनुमान नाळी तो 11 रुद्र हनुमान नाळी छ। अरे वा। पण हनुमानेरो, हा, घणो मोटो सौभाग्य छ के श्री राम, ओ सीतान बचान लायो छ। अरे वा। ई हनुमान कोई नानक्या का सना कच। हाव ने। कसे कारण? हाव ने। याडीन क्यो? हाव। ए या। हा। कपडा छाप। वा रे वा। तू? हा। अंजू छाप। ए बेटा। का रे बेटा पूछी। हाव ने। याडी। हाव। से लोक मायेर पेटे माईती लंगे आये, पण मा कसोटी पेरलेन माईती आऊचू। हा। जे जागान से जन्मे छे वो जागान आऊन याडी म तारे ताळे माईन भार आऊचू क्यो। जना कच। अरे वा। ए अंजुनी रो बाळा, डोळा रामेरो वरदान रे। ए अंजुनी रो बाळा, डोळा रामेरो वरदान रे। ए एक मुठेती बोलो, बोलो रे हनुमान रे। ए एक मुठेती बोलो, बोलो रे हनुमान रे। सुरुवातीरो प्रसंग। अरे वा। आणि काही मेळा आमेलेचा बी लीलाबाई बी आया, थोडसा वेळ दिगरा। हा म्हणे। अबे महाराज बी चला। हा। आणि भारताबाई सेन चान्स मळलो। अरे। आम्ही दुरेती आये बाई। हा। एक कळ, एक कळ म्हणजे फळे खाल्ले तर तो सारी रात। आता ते घण दुरेती आमेलेचा, हमने डर लागरो, छाती धड धड करे छे। हा। जर कुकान तो मारिये। कोणी तो कळे नी वात। बोलतो, बोलतो, बोलतो। ए सारो बाई, हाव। तू मार फुफीची। अरे वा। काई बी भूल वे जाय। काई तरी तार बेटा एवढी ती चूक वे जाय, तार खोळे मिळाला। ला धडधडी तो तू माफ करते। ए सारू, हा। सज्जनो, अरे वा। घणा आज प्रेमेरो दाडो। प्रेमेरो दाडो छ। हा। जेरे सारू कच। काई बोला? काई जंगलेमा ढोरा चरायो रे तू, तू रे तू। काई धुड़े रोटीला बनायो रे तू, तू रे तू। बाला गोपाल ना खाओ चरायो रे तू। अरे वा! काई जंगलेमा ढोरा चरायो रे तू। आणि ये जनताती मन केळो छ। अरे वा। मग दुरेरो तुम्ही जर मार काही अगर बला लागे तरी बरं, हा। तो मन इशारो कर दो, मग हेड भेज जाऊ छो। अगर मार काही तरी तर मन, हा, भजन ना, तेने आचो लागे, का तो एक एक देशेर एक एक अलग अलग भाषा रच। जेरे माय मग कर्नाटकेत येता भा, तो कोई खायरो काम का गोरखनाथ। हा ने। जेरे सारू काही तर बला लागे तो इशारो कर देने तो आपण भेज जाणार। हा, हा। ए याडी ना मेरो, तू भोग लगायो। ए सरसी को काम नकारा गोरायो। काई जंगलेमा ढोरा। अरे वा! आहे। पण मन केर जातेती मग ठालो बी जा सको नी। ये आती भागे नायचा। तरी मन केर जा, सारी रात काही बी पूछो तम। गोरमाटीर पूछो, बंजारा समाजेर इतिहास पूछो, सेवालालेर बारे में पूछो, अतरा मेळा आयच को तो अतरा ही मेळा कधी काही लेर चलेलो, से भरे दुकान छ। सारी रात पूछो, आपणो समाज कते रो छ न कतेती आईच, ये बाईन चोटला कनाती आईच, टोपली कनाती आईच, ये ढावलो कनाती कीदीच। ये काई पूछो तो सारी रात पूछो, आपण दाग कशेन दच। अरे वा। आपण छा कते। हाव ने। तम काही अगर पूछे रे तो पूछ सको तो जतरा माती वस्त मार मुंडा के सको छो। हा, चालो। ए याडी ना मेरो, ओ भोग लगायो, ए सरसी को बाबू नगारा घोरायो, रानी ढूंढे। हा, चालू करून भाई राजू हरी राठोड, वरवडीती बी 101 रुपया वा, मार भाईन हार्दिक धन्यवाद। राजू भैया धन्यवाद, मार कोटि कोटि प्रणाम। कसे कारण? वा रे वा। सेवा भाया, हा। जसो पहाड करवोच। अनाजी केगोच सात अन सात 14 पिढीर माई आयो। वा रे वा। दिल्लीर माई झंडा झुलायो, पंजाबेर माई मारो जलम हुये। जो मन वळखे वाळोच ऊज वळख लिये। मारे गोरूर कडे पर पाच पारार लियो, नजर तरांग सेवालालेरो हरेक बोल खरो वेन चलो गोच। हा। पण सेवालालच कुण छ? वा रे वा। पण वर कुण वळखच? हाव नी। कदे से विषय बी चाये। वा रे वा। आणि आपण लिपी छेनी। गोरमाटीर लिपी छेनी, आपणो डोगरा जो केगो, हूज आपणो किताब छ, हूज आपणो बुक छ। वा रे वा। तो आपणो डोगरा काई काई केगे छ, आपण छा कतेर। काई राजस्थानेर, काई अफगाणिस्तानेर, काई भारेर। वा रे वा। छा कतेर आपण। हाव नी। येसे विषय पर शरीर जाय दरो कोनी काई मो। हा। ए याडी ना मेरो। ए भोग लगायो। ए सरस्वती बोला बाबू मंगला बोलायो। धन्यवाद, ज्यादा टाइम लेवानी। आंगेर चालते मा बोल सेवालाल महाराज की। चलो, अभय महाराज। बोल हनुमान।